हेलो सुनो तनी जी। का हो का कहतरू? अरे उन्हें बाहर में बानी आ घरे है हमरा के तंग को के रख देले बा। के हो तंग करता के हो? उहे राव छोटका भाई। का भइल हो का भइल हो? का भइल है यही फेरा में बहन बानी। आ तो भयवे न हो का भइल बोलो। राते हम बचते बचते बच गईनी। अच्छा तो एगो काम करब हम जल्दी गाड़ी धो के आवत तने। ठीक बा रउरा आई लेकिन ली होई सुन ली। लस लस करता रे हमरो बदनमा। बाहर से घरे तनी आई जा सजनमा। सुनाता अच्छा मत घबरा आवत तने। आम के चटनिया चटा दी हो देवरा से झुके सामान जुठिया दी हो। अच्छा एगो बात बताओ। बोली तारा से सुबह से केहू मिलल ना रहल मजाक करे के जे तनी पर आए रउरा का मजाक बुझाता। ई कवन मजाक हो तारा ना बुझत हो। ई कवन मजाक हो तारा ना बुझत हो। दिलवा के धड़कन बढ़ावतारू हो बोल बड़ निजु काहे तू सुनावतारू हो। खराब बा काहे काहे भइल बा? हई रजाई में रात भर मोबाइल में कान का देखेला। अच्छा आ जब बेधियावेला तो हमरे के खोजेला। तो करे के तू मना न कर सकतलू। हैं माना ओके मानत हम तंग हो गइल बानी। कहिए से देखी ओकर बिगड़ता नियत। सुनो तनी जी टेंशन फिकिरिए में बानी हम जियत। सुनो बोली का कहतनी। एगो काम काहे न करतरू? का तनी ओकरा से दूरी न बना के रखो। दूरी हम तो दूरी बना कर रहते बानी। अच्छा मत घबरा बड़ा जल्दी आवत तनी। ओकरा से तनी तू बनोले रह दूरी। जहिया आ जाइब देहब हाथ गोड़ तूरी। बुझता रे हमके परसादी हो तेरा से जके सम्मान जुठिया दी हो। वो करिए पहरा में हम रहतनी आ हमरा डर लगता को बटा को दी। अच्छा तो मत घबरा हम करियो व्यवस्था क देत हई। ठीक बा जल्दी आई। अल्ली है सुनी हमर का हाल बा। जिया करे धुकुर धुकुर लागता रे डरावा। कहिया ले जागी जागी करी हम पहरावा। अच्छा एगो काम न करो। बोली का को
कहतनी। हौ रामू भैया आ नीरज भैया जयचंद भैया से कही के ओके डटवा दे तू। हेमंत पे दर्दी